और नंदी तो वहां से चली गई, मान गई। लेकिन एक और बात बताते चलें कि पहले ये रीति रिवाज थे हमारे समाज में। और ये मेरे नौजवान साथियों, इन बुजुर्गों का तो जीवन गया और ये तो अपनी काट गए जैसे भी इन्हें काटनी थी। नंबर हमारा और तुम्हारा है, समाज हमें और तुम्हें देखना है। और वो कलाकार नहीं होता, मेरे बुजुर्गों ने जो सिखाया, जो सामाजिक बात ना करे। वो पंच, वो गवैया, वो कवि, वो विद्वान, वो पंडित बेकार है जो समाज में समाज की सी बात ना करे। इस बस्ती का मैं सेवक हूं और मुझे जो तुमने सिखाया वो आपके बीच में कह रहा हूं कि जब वो नाई का पाणी लेकर के नरसी जी को नहवाने के लिए गया, क्योंकि पहले भातई को भात लेने से पहले नहवाया जाता था, तो गर्म पाणी ले गया और गर्म पाणी ले जा करके जब नरसी जी की कमर पर डाल दिया तो नरसी जी की कमर उपट पड़ी। और उस नाई के से कहने लगे, "अरे नाई के, इसमें थोड़ा सा ठंडा पाणी मिला ले, मेरी कमर लाल हो गई है।" नाई के ने भी घमंड में आकर के कहा, कहते हैं ना, बनी के चेहरे पर लाखों निसार होते हैं और बनी जब बिगड़ जाया करती है तो दुश्मन हजार होते हैं। कि रे नरसी, तुझे तो भगत बताते हैं, और अगर तू इतना ही बड़ा भगत है तो मेह बरसा ले, भगवान तुझे नवा देगा। क्या बात है। और कहावत है कि हाय बुरी गरीब की, लोह भस्म है जाए। नरसी जी ने कहा, रे परमात्मा, कहाँ तक ताने सुनवाएगा? क्या इस नाई के की बात से मैं दुखी रहूंगा? जैसे ही ऊपर को नजर करी, भगवान श्याम की मेहर हुई और सरदारों, गौशाला में पानी बरसा, मेह बरसा, नरसी जी को नवाया गया। नाई के का घमंड चूर हो गया। जब भात का समय हुआ तो भात देने के लिए नरसी जी चल पड़े, लेकिन हरनंदी पटले पर ठाड़ी ठाड़ी रोने लगी। इतने में ही एक सुंदर सा रथ सामने से आता दिखाई दिया। लोग उस रथ को, रथवान को देख करके आश्चर्यचकित रह गए। पूछने लगे, रे भाई, कहाँ जा रहे हो और कहाँ से आए हो? कह दिया कि मैं नरसी सेठ जी का नौकर हूं और सिरसागढ़ में भात भरने के लिए आया हूं नरसी जी का। पूछने लगे कि वो नरसी सेठ तो पहले ही आ गया, तुम क्यों लेट हो गए? कि सेठ जी थोड़ा पहले आ गया, मैं थोड़ा लेट आया हूं। कोई बात नहीं, लेकिन भात के समय पे आ गया हूं। चलिए, कौन सी जगह पे भात देना है? अब तो भगवान श्री कृष्ण उस हरनंदी का भात भरने लगे। इस भात को क्यों गाया जाता है, क्या इसकी विशेषता है, क्या क्या सामान दिया, एक एक अल्फाज इस रागनी में आपको सुनने के लिए मिलेगा। सुनिए मेहरबानों, किस प्रकार से भगवान ने भात भरा हरनंदी का इस रागनी के माध्यम से। और लगे हरनंदी का हे रे लगे हरनंदी का भात भरन नंदलाल। हे रे भात भरन नंदलाल, लगे भात भरन नंदलाल, लगे हरनंदी का भात भरन नंदलाल, लगे हरनंदी का भात भरन नंदलाल। अरे भात भरन नंदलाल, सजनो भात भरन नंदलाल, लगे हरनंदी का भात भरन नंदलाल, लगे हरनंदी का भात भरन नंदलाल। और भारी हो गई भीड़ वहां पे, जिकरा हर नर नारी का। क्या बाबा जी भात भरेगा, बोदा भाग बिचारी का। किया आरता हरनंदी ने, हे रे नरसी छोड़ मुरारी का। किया आरता हरनंदी ने, हे रे नरसी छोड़ मुरारी का। हे रे सबसे पहले हरनंदी को हो। मोती दिए थाल में, थाल छलकता आया था। रथ में देके हाथ श्याम ने, वो तो मनसा सेठ बुलाया था। रथ में देके हाथ श्याम ने, मनसा सेठ बुलाया था। रथ में देके हाथ श्याम ने, मनसा सेठ बुलाया था। अरे जो सामान लिखा पर्चे में हो, जो सामान लिखा पर्चे में, लेता आया बेसमाल, लगे हरनंदी का भात भरण नंदलाल, लगे हरनंदी का भात भरण नंदलाल। क्या बात है। अरे रामा धेवती, अरे रामा धेवती नरसी की, जिस शादी का सिंगार दिया। बिछुआ बाली, बिछुआ बाली अजब निराली, गहना करके प्यार दिया। कनी मनी की भेंट दई, मनसा का पानी उतार दिया। कनी मनी की भेंट दई, मनसा का पानी उतार दिया। यार गोला मिश्री दाख छुआरे, ओ, ये गोला मिश्री दाख छुआरे, सब 25 मन तोल दिए। गुड़ शक्कर और खांड करारी, अलग पिटारे खोल दिए। काजू और अखरोट संभालो, जो मनसा तनै बोल दिए। काजू और अखरोट संभालो, जो मनसा तनै बोल दिए। काजू और अखरोट संभालो, जो मनसा तनै बोल दिए। यार 25 मन तम मेहंदी ले लो हो, 25 मन तम मेहंदी लो, हम जाना है तत्काल। लगे हरनंदी का भात भरण नंदलाल, लगे हरनंदी का भात भरण नंदलाल। अरे 25 मन, मेरे 25 मन सोना चांदी, अरे 25 मन सोना चांदी और तिहर रेशमी कई हजार। बिछुआ बाली अजब निराली, जिनका लगा दिया बाजार। नरसी को कंगाल बतावे थे, न्यू बतरा रे सब नर नार। नरसी को कंगाल बतावे थे, न्यू बोले सब नर नार। अरे धागा सुई कलावे देके हो, मेरा धागा सुई कलावे देके, न्यू कृष्ण जी बतलाए। सुरमा स्याही ल्यो समधिन की, नेग जोग सब निपटाए। अरे सोने के दो पत्थर ल्यो, जो बड़ी सास ने मंगवाए। सोने के दो पत्थर ल्यो, जो बड़ी सास ने मंगवाए। अरे 25 मन चावल दे के और दई 25 मन दाल। लगे हरनंदी का भात भरण नंदलाल, लगे हरनंदी का भात भरण नंदलाल। देखिए, जिस चीज के लिए ये भात गाया जा रहा है, वो लाइन कह रहा हूं। अगर गुरु जयकरण जी ने उसे बिल्कुल जायज लिखा है, तो ताली बजा। बिल्लू भाई से, देख लेना इन तालियों को। और छोटा बड़ा जवान नहीं वहाँ किसी चीज को कोई तरस्या। और भात अनोखा दिया नरसी ने, सारा सिरसागढ़ हरस्या। जब ऊपर को करी नजर श्याम ने, सबा पहर सोना बरस्या। ऊपर को करी नजर श्याम ने, सबा पहर सोना बरस्या। फिर सोना कोई सके रे घर पे हो। फिर सोना कोई सके रे घर पे, कोई सके रे जाके घाट, पनहारी पनघट पे सके रे, बनिया लोग सके रे हाट। धोबी सोचे, धोबी सोचे घाट सकेरूं, मेरे सबके दूने हो जा ठाट। धोबी सोचे घाट सकेरूं, सबके दूने हो जा ठाट। मेरे घर और घाट मिले खाली, चाकर ना फंदी जाल। लगे हरनंदी का भात भरने नंदलाल, लगे हरनंदी का भात भरने नंदलाल। मेरे भात भरन नंदलाल, सजना भात भरन नंदलाल। लगे हरनंदी का भात भरने नंदलाल, लगे हरनंदी का भात।